भाई, बीरबानी अर घर की बानी। बहुत पहला सब कहा करते या बात कि भाई, बीरबानी अर घर की बानी, के बीर बिना घरबार, घरवासा नहीं होता। आप सब नै पता है। पर भाई, हम बीर भी दोगली हाँ। इसमें मैं भी इसी हूँ, कदे कोई न्यू सोचे कि मैं नहीं बताती, पर म्हारी बीरां की जात बता रही हूँ आज। जब जमाई बेटी का मान सम्मान और प्यार प्रेम तै राखै, तो वो महान। और उड़ै जब म्हारा बेटा बहू की इज्जत करै, मान सम्मान तै राखै, तो वो रांड का गुलाम। भाई, उस ये ख्याल करना चाहिए, अगर वो बेटा भी किसी का जमाई है या नहीं। अगर जमाई तो इतना म्हारी मुट्ठी, बेटी की मुट्ठी में हो, और बेटा म्हारी मुट्ठी में हो ना। और के मुट्ठी है इतनी, कितनी बड़ी मुट्ठी ले रही है, भाज के के कहेंगी, "छोरा, छोरा तो तन्नै मुट्ठी में कर लिया।" ये उसकी मुट्ठी इतनी कितनी बड़ी है। जायज बात पर छोरे नै बोलना चाहिए। जो अपनी बीरबानी की इज्जत नहीं करता ना, हर परिवार आगे या सही बात पर उसकी साइड नहीं लेता, वो बालक काबल कोना, वो शादी के लायक कोना। जब उसने सेहरा बांधती शर्म ना आई ना, तो उसकी साइड लेती भी शर्म नहीं आनी चाहिए। और भाई, म्हारे हिसाब तै घर तो बहू तै बसै है। रही बात न्यू, अक हम छोटी छोटी बात पकड़ के ना बैठा हाँ, छोटी छोटी बातां नै, इब या के खागी, इब या के परै है, इब या कोड बै उठी, फिर वही बात हम छोरे तै बतावांगे। भाई, एक दिन न एक दिन छोरा न्यू सोचेगा, बहू तो घणी नकमी है, वो उसने कहेगा। इसलिए ये छोटी छोटी बात ना बताओ, खुद दे कह लो। और सासू ससुरे बेशक छो में आ जाओ, कती बहू छो नहीं मानती और ना छोरा मानता। सासू ससुरा का छो जब ज्यादा आवै है, जब वह अपनी बेटी के कहे तै उन धोरै उनके फोन आवै हैं और वह ताली लावै हैं और वह जब स्टार्ट होवै हैं। भाई, छोरियां नै अपने हाल पर छोड़ो और बहू नै अपने हाल पर। घर बसाण दो। छोरियां नै कहो, "बे तुम अपना बसाओ, हम अपने आप देख लेंगे।" मेरे हिसाब से तो या ही बात है, होनी चाहिए। और भाई, कह दे हैं कई जणी, "के ल्याई बेबे?" जिसा जिसका ब्योंत हो, अपना मान सम्मान करवा के सब राजी हो हैं। एक तो ये लेण देण पर, और एक बहू नै जिसा भी घर में हो, उसी सारी बातां में शामिल करनी चाहिए। या नहीं, उड़ै सी बैठ के सुप सुप करी, उड़ै सी बैठ के सुप सुप करी, वो तो उसके हम गहने तई तार ले हाँ। घाल के एक बार दिखा दे, 10 तोले घल गया, 15 तोले घल गया, और फिर उसकी सारी तार ले, उन्नै बेरा नहीं पाटण देते, वो टूम कड़ै धरी है। और फिर उस तै हम उम्मीद इतनी कर लें, सारा काम या ही लपेट दे, वा भी बालक सै। इसलिए मिल बांट के कर लो। घर नै हमेशा शुरुआत सासू करया करै बिगड़न की, फिर कोर्ट तई पहुँच जा। जब न्यू कह दें, "अक म्हारा तो बहू की माँ बिगाड़ रही है," या 100% सच्चाई फिर बहू की माँ पै आया करै। ये ध्यान दो, अक सब तो बहुआं की माँ है और सब सासू सैं। थोड़ा सा बहू बेटी नै न्यू सोच लो, अक या इब आगी तो कदे हम भी आए थे, हम भी नए थे। ये सोचो कि भाई, सास कदे बहू भी थी। पाछले उसमें जाके जब करो, भाई, हमने इसके साथ कैसा व्यवहार, हम कैसा व्यवहार चाहवां थे उस टाइम पे, उसा ए व्यवहार या चाहवै है। धन्यवाद।